अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। अॼु असां ठाहियूं था हिकिड़ी वाङणनि जी डिश। ही तव्हां ॾिसो पिया त ही वाङण सनियूं सनियूं पटियूं मूं कटे छॾिया आहिनि ऐं हिननि खे लूणु बि ॾेई छॾियो आहे। ही हिकिड़ो वाङण आहे ऐं तव्हां ज़ाहिर आहे जेतिरी फैमिली हुजे जेतिरी ज़रूरत हुजे ओतिरा खणी सघो था ऐं पोइ बाक़ी जेके इंग्रीडियंट्स आहिनि ॿियूं शयूं आहिनि उहे बि हुन हिसाब सां वधंदियूं। ऐं हिन खे पचाईंदो त खाइण वारनि खे ॾाढो मज़ो ईंदो, छो त ॿार घणो करे सब्जियूं न खाईंदा आहिनि त उन्हनि जे लाइ इहो ॾाढो बहितरु थींदो त तव्हां इन्हनि खे थोरो अलॻि थलॻि डिफरेंट शिकिल में पचायो त उहो उनखे इंजॉय कंदा। हाणे वाङणनि में असां इस्तेमालु कंदासीं बिल्कुलु ईअं जीअं असां ब्रोस्ट ठाहींदा आहियूं। हीअ ॾिसो, हीअ चौथाई कोप जो चौथो हिसो मैदो आहे, अधु टीस्पून अधु नंढो चमिचो कारा मिर्च आहिनि, ठीकु आहे। उनखां पोइ हीअ अंडो मूं फेटे रखियो आहे, बेदो ऐं लूण जी चपटी हिन में विधल आहे छो त मैदो फिको आहे ऐं हीअ ब्रेड क्रम्स बि फिका आहिनि। इन करे थोरो लूणु असां बेदे में मिलाईंदासीं अंडे में, त जीअं असांजो थोरो जेको मथियों तह आहे जेको क्रस्ट आहे उहो बि थोरो नमकीन हुजे, फिको न लॻे। हीअ वाङण हिन कोशिशि कयो त वाङण जेके हिन नरम ऐं कचड़ा हुजनि, पकनि ॿिजनि वारा न हुजनि। हाणे हिकु हिकु वाङण ते मैदो हणणु टाइम वठंदो, सो असां हिन खे पहिरियों त कारा मिर्च हीअ असां हिन मैदे में मिलाईंदासीं त जीअं हिन में सॼो ज़ाइको अची वञे, चङी तरह सां मिक्स थी वञनि। उनखां पोइ असां इन मैदे खे विझूं था हिन साफ़ थेलीअ में। हीअ हिकिड़ी साफ़ सुथरी थेली में खणी आहे, इन में असां पहिरीं मैदो विझंदासीं ऐं इन मैदे जे मथां असां विझूं था वाङणनि जूं ही कटियल पटियूं। हीअ तव्हां ॾिसंदव त हिकिड़े ई दफ़े में, ऐं छो त वाङण आला आहिनि उन्हनि पंहिंजो पाणी कढियो आहे लूण जे करे, इन करे इहो मैदो हिननि ते चङी तरह सां चिंबड़ी वेंदो। हाणे असां हिन खे लोॾींदासीं, चङी तरह शेक कयो, पुथलाए ॾिसो त हीअ चङी तरह सां सभिनी पीसिस ते मैदो लॻी वियो आहे। हाणे असां पहिरियों त ब्रेड क्रम्स ऐं अंडो इन्हनि खे गॾु गॾु रखूं त जीअं ही हिकिड़ी डिश मां कढी ॿिए में विझूं त अंडो जेको आहे हेठि न किरे। ऐं हीअ ॾिसो, मूं तेल पहिरियों खां ई गरम करण जे लाइ रखी छॾिया, जेको मुंहिंजो गरम थी चुको आहे। प्लेट मुंहिंजी रेडी आहे ऐं हीअ मुंहिंजो पसंदीदो टर्नर जंहिंसां मां उथलाईंदी आहियां, उन ते प्लेट ते मूं पेपर टॉवल विछाए छॾियो आहे। तव्हां टिशू पेपर यूज़ करे था सघो, अख़बार कॾहिं न विछायो। सो अचूं था हाणे असां हीअ वाङणनि जूं कुझु स्टेप्स मूं कढियूं आहिनि। हाणे असां हिकु हिकु करे हिननि खे पहिरियों हिन बेदे में ॿोड़ींदासीं ऐं पोइ ब्रेड क्रम्स में। तव्हां ॾिसिजो, तव्हांजा ॿार जेके भाॼियूं नथा खाइनि उहे ॾाढे शौक़ सां खाईंदा, उन्हनि खे तमामु घणो मज़ो ईंदो। हीअ मुंहिंजो हिननि खे अंडो लॻी वियो आहे सभिनी खे। हाणे असां हिन खे ब्रेड क्रम्स हणूं था चङी तरह सां। हिकिड़े टाइम में ही 6-7 पइजी वेंदा तईअ में। कढ़ाई चवंदा आहियूं सभु माण्हू आम तरह सां, पर असांजो सिंधी लफ़्ज़ आहे तई। उन्हनि सभिनीनि खे असां चङी तरह सां ब्रेड क्रम्स में रोल कंदासीं ऐं तमामु हल्की बाहि ते पचाइणा आहिनि। हिकु त वाङण जल्दी ॻरी वेंदा आहिनि, घणो टाइम न वठंदा आहिनि, पर पोइ बि बहरहाल पचाइणो आहे त तेज़ बाहि न कजो, न त ॿाहिरां ई जल्दी सड़ी वेंदा या डार्क ब्राउन थी वेंदा, तेज़ रंग जा थी वेंदा ऐं अंदरां ई पचंदा ऐं ॻरंदा कोन। तंहिंजे करे हाणे असां विझूं था हिननि खे कढ़ाई में, हल्की बाहि ते पचाईंदासीं। बिस्मिल्लाह रहमान रहीम। हाणे जेसि ताईं हिन में पचंदा असां हिननि खे उथलाए पुथलाए हिकु हर पासे ॾांहुं जेको आहे पचाईंदासीं। ईअं न थिए त हिकिड़ो पासो ब्राउन थी वञे ॿियो कचो हुजे। ऐं जेसि ताईं हीअ पचंदा तेसि ताईं मां ॿियनि खे अंडो ऐं ब्रेड क्रम्स हणी थी वठां। हीअ ॾिसो पिया, असांजा हल्की बाहि ते पचनि पिया जेके मूं शुरू में विधा हुआ। ऐं हिन पासे ही मूं ॿियनि सभिनी खे ब्रेड क्रम्स हणी अंडो हणी रेडी करे रखियो आहे। त हे बसि जीअं असांजा पचण वारा आहिनि त असां हिन खे हिन पहिरीं खां तयारु थियल प्लेट में लाहींदासीं।
ऐं हमेशह मां कोशिशि कई आहे ज़िंदगीअ में त पंहिंजे ॿारनि खे भाॼियूं खारायां, छो त भाॼियूं सब्जियूं खाइणु तमामु ज़रूरी आहिनि ऐं ॿारनि खे आदत हुजणु खपे। ऐं मूं ॿारनि जे लाइ नर्सरी लेवल जा, प्राइमरी लेवल जा बैत लिखिया हुआ, उन्हनि में बि मूं भाॼियुनि जे बारे में बैत लिखिया आहिनि। उन में हिकिड़ो बैत मूं वाङणनि जे बारे में बि लिखियो, तव्हांखे मां उहो पढ़ी थी ॿुधायां। यानी तव्हां इन मां ॾिसो त मां हमेशह कोशिशि कंदी आहियां त ॿार जेके आहिनि उहे सब्जियूं खाइनि। हीअ बैत आहे वाङणनि जो। बैत हीअं आहे कुझु त ॻाल्हि ॿुधो ऐं ॿारो मुंहिंजी, दाह ॿुधो दिलि वारो मुंहिंजी, रंग जो थोरो कारो आहियां पर ॾाढो फ़ाइदे वारो आहियां। अलाह जो मूंखे ख़लक़ियो आहे, को त मुंहिंजो बि फ़ाइदो आहे। मूं में फ़ौलाद जी कसरत आहे, तंहिं करे ॾाढी ताक़त आहे। कॾहिं मूंखे बि खाईंदा करियो, कुझु त हिमत ॾींदा करियो। ॾहीअ सां गॾु थो जेको खाए, सो थो पंहिंजी सिहत बणाए। जेके मूंखे खटो कंदा आहिनि, खाई ॾाढो मज़ो कंदा आहिनि। जेके मूंखे तरे था खाइनि, मानी जो था मज़ो वधाइनि। भाॼी हर का खाइणु घुरिजे, इहा आदत बनाइणु घुरिजे। सो मूं ॿारनि खे माइल करण जे लाइ, काइल करण जे लाइ कॾहिं क़िस्मे क़िस्मे शिकलियूं ॾेई भाॼियूं पचायूं आहिनि, त कॾहिं वरी मां इहे बैत बि लिखिया आहिनि त जीअं ॿार जेके आहिनि हर हाल में इहा हिकिड़ी सिहत बख़्श शइ खाइनि। सो असां जेकॾहिं थोरो पंहिंजो रधण पचाइण जो तरीक़ो बदिलायूं त असां आराम सां ॿारनि खे सब्जियूं भाॼियूं खाराए था सघूं ऐं उहे ख़ुशीअ सां खाईंदा, रंज न थींदा। सो असांजा ही पहिरें दफ़े में जेके मूं विधा आहिनि उहे तयारु आहिनि, बाक़ी ॿिया मां पचाए थी वठां ऐं पोइ हिननि खे मां कीअं गार्निश कंदमि, कीअं मां हिन खे सुठो प्रेज़ेंट कंदमि जीअं ॿिए जी खाइण ते दिलि बि चए। सो मूंखे उमेदु आहे तव्हांखे डिश पसंदि आई हूंदी। हिनखे ज़रूरु तव्हां ट्राए कयो, पंहिंजे ॿारनि खे खारायो ऐं मूंखे कमेंट्स में ज़रूरु लिखिजो त छा रिज़ल्ट निकितो। ऐं जेकॾहिं हीअ वीडियो तव्हांखे वणे, हीअ रेसिपी तव्हांखे वणे त वीडियो लाइक बि कयो, शेयर बि कयो, त जीअं ॿियनि खे बि हिन जो फ़ाइदो पहुचे। ख़ुशि रहो। अल्लाह वाही।